राम राम सा, राम राम सा, राम राम सा। 140 करोड़ भारत में भारतीयों ने राम राम है। राजस्थान चाखू नारायणपुरा पंचायत में प्रभु राम कुंभावत बोले है। देखो के शाम री 6 बजे और मैं प्रभु राम बोलूं, मारे घर से ही बोलिया करूं, तावड़ो घणो तपे, गर्मी पड़े 47 डिग्री। आज 47 डिग्री है, तो आज मैं मेलिया बारे एक डाकड़े माथे 1.25 किलो बाजरी, 2 किलो पानी घाल तपेली में मेलिया, जको बेटा हीज गया, एकदम खीचड़ो बन गया। वाह रे वाह, इतनी कोई गर्मी पड़े, मैं बारे नहीं जाइजे। जाणे एक आज है पीपळिया पूनू और 365 दिनों रो त्योहार है और धर्म रो त्योहार है। तो ई हो कोई ने गऊआं ने पानी पावणो, कचरो नाखणो, हिरणों ने पानी पावो तो भाई रे बैसाख जेठ रा महीना है, टोंका खोदायोड़ा है तो खोदा दो। कोई उगराई करी खोदाओ धोरों रे मों, पहाड़ों रे मों, तो भाई रे पानी पक्षियों ने, कुंडलिया टोंगो वृक्षों में पानी हूँ भरो और 2 दिन, 2 महीनों, 60 दिनों रो फोड़ो है, सुबह शाम घरे बैठा रहो, आप दिन में दो तीन घालो तो पक्षी बापड़ा कोई पानी पिए। आ हूँ घालूं तो पक्षी बहुत आवे, कई कई तरह रा पक्षी आवे बारे रा। अठे दीठोड़ा कोनी जेड़ा, हियाळे रा आ गया, पहली वे जम्मू कश्मीर अमेरिका हूँ अठे आ गया पक्षी छोटा छोटा। तो वे पक्षी आवे तो अठे पानी पिए। बैसाख रो जेठ रो पुन है, आपों ने आ ना जाणी, आ जूणी एड़ी रे, आपों ने तो भाई कोई राम मान को जमारो दियो तो आयो है। पक्षियों ने पानी, पीपळिया पूनू रा ब्याव होवे है घणा ही आज। पीपळिया पूनू आज, पीपळिया पूनू री संगत है कि कोई साधु संतों ने जीमाण है, घाण ने जीमाण है, संगत डरावणी है, बहुत ही पुण्य रो चीज है। और दया भाव राखो भाई, दया भाव, लड़ाई दंगा मत करिया, दया भाव राखो। 25 रा बोट है बड़े, कठी आठ राजी में बतावे है, गुण पचा है, 48 दो कम 8 सीटों रा बोटड़ा है। लारो छूट जाओ तो न्याल हो है, बोटड़ा भगन घरावे कणी कटे। पण आज भाई रे राम राम करना, दया भाव राखणी, पक्षियों ने पानी घालो कुंडलियों रे मां, पक्षी मजा आई, कई देशों रा थे देखो न, कई चिड़ियों, कई कबूतरा, मोर, तितरिया, लेलियों, कनेक फळला मिनख है जिता ही जानवर जाति रा है। अठे मैं दीठा एड़ा एड़ा आला घालियोड़ा है, घोंसला बनायोड़ा, जो आपों रे अठे रा कोनी, बाहरले चिड़ियों आर घोंसला करिया, अठे बर्फबारी में हूँ थाने बताऊं। तो पानी पावणे मानखे री जूणी है, आपां रो अठे हंसलो निकल गयो तो पछे भवे रे भवंतर है, कोई ठा किया जूणी मिलेला। तो अठे दियोड़ कोई आगे आई, कहतो लागे नी, हो को भी के आप रो जो परखिया करे तो को अपनो अठे रो दियोड़ो ही जात। राजी खुशी आगे मिलोला। तो राम राम करना और आगे चिड़ियों बीजों ने आ पीपळिया पूनू है, पानी बीजो पावणो है भाई रे। और राखो, दया भाव राखो, आय जबका मत करो, धन भेळो मत करो, कहीं सियारो नहीं, 10 पैया, 1 रुपयो डेली रो, 5 रुपया डेली रा काढो, थारो पुण्य हो ही आगे मिल जाए, कोई हो जावला नहीं जाणे। कहतणा लागे, तीतर हींचे रे कीड़ी हींचे, तीतर खावे रे पापी रो धन पड़ले जावे, एक आंख मांयलो भू है घसन देणे रो। और धन अठे ही पड़ी रहे, घसी गया तो अंत समय री टेम पछे कहे के अल्ले माथो हाथ निकल गया, तो की कोई ना हाथ करो, फेंको, भूखो रहे री आगे धन है, सुगा है, पानी है, नाखो दया भाव हिरणों रो, गौ माताओं रो, ऊंटा रो ने, पक्षियों ने, भोले भगतों ने, साधु संतों ने, हाणियों ने, किनियाओं ने, बहनों ने, बूढ़े माइतों ने पूरी चाकरी करो तो पुण्य मिलेला। हाथ दिया है, पछे ये हाथों वाली जगह पोंखे हो जावेला, इयो तो कहीं काम रा कोनी, नाग हो गया तो खाओ। धन भेळो करियो तो कालिंदर हो गया तो हजारों बसड़ पड़िया मारो और धन रे माथे एड़ा। तो राम राम करना, दया भाव राखो भाई रे।